भागवान। हाँ। तू क्यां तै लाग री है? छोड़ दे बुहारी नै, दो दो बहू आ री। इब भी तू ए करे जागी के? स्याणा, बहुआं नै भी भतेरा काम हो जा है, वे रसोई का संभाल रही हैं। हम्बे, रसोई में बता इसा के वे छान ठावेंगी, रसोई का कितना काम हो सै। अर तू आड़ै इतनी भुंडी घाम में, गर्मी में भीतर बैठ लिया कर, फिर तेरा ताप चढ़ जाएगा, फिर डडावैगी, फिर तन्नै लेके जाऊंगा। तन्नै ना बेरा, रसोई में दो दो तो टिप्पण तैयार करणे दोनों छोरयां के, तड़कै कितना काम हो जा है, सांस भी ना आता बेचारियां नै। हाँ, ठीक कह है, ये बेचारी अर कह फिर तू बेचारी। इन्हें शुरू शुरू में टाइट पे बैठा लिए, फिर तेरी टाइट पे कत्थक करेंगे ना, फिर मन्नै मत कहिए। ओ मेरा काम है, लुगाइयां के बीच में तन्नै बोलण की जरूरत ना है। हाँ तो ठीक सै, मैं तो कोना बोलता। भागवान, मैं तो तन्नै आगै तै बताऊं सूं, जाणू सूं। गाम राम के पंचायत के फैसले करता हांडण लाग रहा, मन्नै के बेरा, हैं? तन्नै बेरा है सब किमे। तो घर की बातां का तो मन्नै ही बेरा होगा स्याणा। ठीक सै, कोई बात ना, बातां में तू जाण कोना दे, मन्नै बेरा है। किमे बणा दिया के रोटी टुक्का? बणाण लाग रही बहू, न्यू ए तो मैं कहूँ थी, रसोई में लाग रही है। अर वो छोरा रे, जा लिया अपणा कॉलेज कालज में? ओ मन्नै नी बता के जाता, कित जा है, कित आवै है, उसका मन्नै कोई भेद नी, उसतै तू बात कर लिया कर। मैं के बात करूं, बराबर का हो रहा है, मेरे तै किमे कही जागी, उस पर सुणी नहीं जागी, वो तेरे। के करण लाग रहे हो? करूँ तो के रहा हूँ, उसकी फीस कोनी देणी है अंकित की। कितने रुपये जाओगी फीस? 4000 की है उसकी। 1000 और दियो। के बात? चार ही देणी उसने। मन्नै 1000 और दियो। तन्नै के जरूरत पड़ गई? देओगे? ये तो मन्नै और जगह पहुंचाने हैं, किसे ने देने हैं। मतलब अंकित की फिक्र सै, मेरे भाई नै आज पूरे 10 दिन हो गए पीसे मांगते नै, 5000 रुपये दिए कोनी गए थारे पे। तो हर बार थोड़ी रहेगी, पीछे सी उन्नै 10,000 रुपये दिए थे, 5000 रुपये मांग लिया, ये तो मन्नै किसे ने देने हैं, जिब ल्याया हूँ। कमाओ सै, अगला नै आस है थारे तै, जद करके मांगे है। तो नाटे कोनी उसने, इब सै कोनी, ये तो किसे ने देने सै। तो दे कितने दिया, अंकित के जरूरी है, मन्नै 1000 रुपये और दो। क्यों कोनी? फीस कोनी भरनी उसने? कोनी भरनी, कितना पढ़े ना वा, ना एलएलबी करे वा। तेरा तो हो रहा दिमाग खराब है, के चाहो तू, मन्नै साफ साफ बता दे ना, पढ़े क्यों कोनी वो? मैं चाहूँ थम मेरी मानो, पर मानते तो कोनी है ना। जब मेरा पेट भरण लाग रही हो तो मेरे पीछे होंगे मेरे बहन भाई भी। ब्याह के तन्नै ल्या रहा, उननै कोनी ल्या रहा, ठीक सै? और घणा दिमाग खराब करने की जरूरत कोनी। दिमाग खराब मैं कोनी कर रही, मन्नै पहले ही कह दी थी, जब मन्नै ब्याह के ले जाओगे तो मेरे बहन भाई सै मेरे पीछे नै, माँ बाबू धरे सै जो उन्हें कमा के खुआ देंगे। खर्चा पानी तो बाबा देऊँ ही हूँ मैं, नाट्या हूँ के? ये भी मन्नै किसे ने देने हैं। अगले गेड़े फिर आओ, 2-4 दिन में, 5 दिन में, 10 दिन में करके दे दूंगा। ले तो फिर इन्ने भी राख, उसकी फीस दे दिए, टाल करिए, और रात नै रोटियां की भी बाट देखिए फिर। चाले हो गए भाई लुगाई तेरे भी। जमा ए भीज गई ये भी, के आग बलेगी, सत्यानाश हो गया। भाभी। हाँ। भाई दर्शन कड़ै जा रहा है? बारणे जा रहा है, के था? एक बार बाइक की चाबी चाहिए थी। तेरा भाई जागा कोई काम, मंगाली जाणा है उसने। मंगाली तो मन्नै जाणा था एक बार। तो कोई ना, तू आए पाछे जाए ये। भाभी, मन्नै भी काम है और आधा घंटा में आ जाऊँ उल्टा। फिर आधा घंटा वो तेरी बाट ए देखी जागा। 20 रुपये ले, भूंडिया पकड़ अर खैंच जी। सामान ल्याणा था भाभी, भूंडिया में कुकर चल्या जाऊं मैं? क्यों? भूंडिया में धर के सुथरी ढाल ल्याओगा? हद हो री, नू कह दे ना, दो डिंग भी पाई कोनी चाल्या जांदा। गोड्यां में पाणी पड़ रहा इब्बे तै पहला, ओड बड़ा ऊँट हो रहा है, काम का नी करम का। सबेर पहली 2.5 सेर पक्के नाज में को लिकड़ जे है, बस ओलिया मुंह सुजा का आगा गई बे। छाती फूकण नै म्हामे पा रे हां लोग लुगाई, म्हारी खा ल्यो खाल। देख, कितनी घास होगी। एक दिन ल्याके किसे मजदूर नै या सारी की सारी घास पड़वाऊंगा, ना आड़ै किमे ब्याह जाएगा। बाबू, तू भाई सारा दिन लग गया रे काम का, शायद घड़ी को आराम भी कर लिया कर। भाई, मेरा तो बेटा यो काम सै, मैं तो लाग्या रहूंगा। तू आड़ै के करे है भाई? मैं तो बाबू आ रहा था, मैं देख्या वहाँ खेत खात संभाल्या, वहाँ कई दिन हो गए थे गेड़ा मारी। भाई, खेत संभालण नै मरे है ना, तू अपना धंधा संभाल ले भाई, अपनी गाड़ी ले राखी है ना, उन्हें संभाल ले भाई। गाड़ी तो बाबू नू है, ड्राइवर छोड़ राखे हैं, पांच गाड़ी हो रही हैं, तीन घर की होगी, दो और हो जाएंगी, दो एक महीने में फ्री। भाई, सारी गाड़ियां पै तन्नै ड्राइवर छोड़ दिए, और या एक गाड़ी जो पाछे हिली थी, तू चलाया करता, उसके ऊपर है? बाबू, तू टेंशन ना ले गाड़ी घोड़िया की, मन्नै उस पे भी ड्राइवर छोड़ दिया, कोनी मेरे पर रात दिन गाड़ी चलाई जांदी। हाँ भाई, क्यां तै कोन्या चलाई जांदी दिन रात, और के करेगा आड़ै घरां बैठ के, ठाली बैठा खागा। अरे, एक ड्राइवर की तो तनख्वाह बचे कम तै कम, पैसे ना पैसा खींचा करे। बाबू, पांच गाड़ियां ही भड़क इतनी हो जाए, मैं तो फोन ठाण में ही रह लूं। अरे तो फिर इसका मतलब ये अंबानी अर अडानी है, ये तो गोली खाकर फांसी खा जाए, मर जाए ये तो भाई। अरे वो भी तो इतना धंधा संभाल रहे हैं मेरे यार, यो दिमाग चाया करे। देख यो जेतरा खा खा किसा कर राख्या, दिमाग तै काम ले मेरा बेटा, उन संभाल ले उन गाड़ियां ने। अरे ये गाड़ी तू चला लिया करे। देख बोलता नहीं, काम की कह दे जब बसंत हो जा है या जीभ पेट में पड़ जा है। जा हांड आ जड़ै जा था। माए। हाँ? जाऊं मैं कॉलेज में। जा, हो गया टाइम। और क्या? एक बार बैठ तू अड़ै, मन्नै बात करनी है। के करनी है माँ, मैं फिर लेट हो जाऊंगा। देख बेटा, टाइम घणा खराब आ रहा है, अपनी पढ़ाई पर ध्यान रख्या कर बस। तो फिर माँ, मैं के कर दिया? यो तो मन्नै बेरा ही टाइम खराब है। तन्नै बेरा ही तो कोन्या बेटा, जब तो तन्नै समझाऊं हूँ। वा जो तेरी संगत है ना, वा बहुत खराब है। Our new कह्या करै, संगत का असर तावळा ही हो जाया करै। संगत ना माँ, हम चार जणे रहवां हां, अर उनमें एक है वो राहुल जो गांजा गांजा पीवै है, अर इतने उसकै धोरै बैठां भी कोनी। अरे जब मैं उस्से की बात कर रही हूँ, वो ही तो सब तै बेकार है, सारे बालकां नै बिगाड़ेगा। ठीक सै माँ, ल्याके मेरे 150 दे दे। तेरा बाबू घेर में है, उस पर ले जाइए। क्यों? पेड़ के उग जे हैं, अक बाबू कित तै कमा के लाए हैं, वो भी इनके धोरै मांगे है। के बात है, रुपये के अलावा किमे और दूसरा काम सै के नहीं? इन किताबां नै पढ़ भी लिया कर, सारी हाण हाथ में लिया राखै हैं। और के भाभी, मैं इन्हें बेचण खातर ले जाऊं हूँ? पढ़ने खातर तो ले जांदा होगा। अर फिर तेरा बीच में बोलण का कुण सा मतलब सै? जो तेरा काम है ना, जाके वो कर ले। अरे, मैं बीच में बोलण ते भी रहगी, इसी घर का सदस्य हूँ मैं भी। ठीक सै, और रही बात इसकी किताबां की, कॉलेज में मैं भी गई हूँ, कदे एक किताब लेके ना गई, बैग लेके जाया करता मन पक्का। इसकी पढ़ाई का इसनै बेरा है, तन्नै अच्छा ज्ञान है के? इसकी खातर ना काला अक्षर भैंस बरोबर, कौन सी एलएलबी कर ली? माँ, क्यों माथा मारे करे? और जांदी जांदी मेरा और मूड खराब कर कोई ना, तू जा बेटा। अरे तेरे बाबू पे ले जिए पीसे। इब का मांगी तेरे भाई धोरै पीसे, तेरी मैं फीस भरवाऊंगी। वो भी मेरा ए खून सै, पहले इसका भाई सै, पाछे तेरा खसम सै वो। सात फेरे उसकी गैल लेके आ रही हूँ, वो मेरी ना मानेगा और किसकी मानेगा? अब जाके खड़ी होकर ना जाके दूध लिया। न्यू क्यूकर बोल रहा है तू? ठीक बोलूं हूँ। अरे कमावै वो, खाणी सारा कुणबा हो गया। फिर हम माँ बाबू नहीं हैं उसके? म्हारी जिम्मेवारी वो नहीं ठावैगा तो और कौन ठावैगा? हाथ गोडे कोनी टूट रहे, कमाओ और खाओ। हमने भी अपनी जिम्मेवारी निभाई होंगी। किमे को बनाया होगा, को कमावै। किमे कोनी निभाया, ठीक सै, जो न्यारा ना कर दिया। हर माँ बाप करे सै अपणी औलाद खातर। आज मैं उससे गेल बात करूंगी। कर लिए। तेरे मुंह मैं ना लागती। आई है तोड़ेगी। और जाके अपना दूध लिया, कोनी लाती, जा। दूध लेण जा सै, कोन जावे? यार पागल है के तू, कुकर हो जाऊं माँ बाप ते न्यारा? क्यों? न्यारा हो के तो गाम बस रहा है, थमने के न्यारा होंदे शर्म आवे है? गांव समाज में रहना है, दुनिया की भी सुननी पड़ जाया करे। ठीक सै फिर, दुनिया की ए सुनिए, अर लाग्या रहे इनका भोबा भरण ने, इनका ना अंत आवे। यो बराबर में ओड बड़ा मलंग हो रहा, टब्बर ना रह रहा भी हो। लेवे है कापड़ी ठा अर गया कॉलेज में, दे दो 100 का, दे दो 500 का, के बात है? मिल सिट्टी मारे तेरे? अरे तो के बात है, कमा लेगा, खा लेगा, इब्बे तो खेलण खाण की उम्र है उसकी। हाँ, खेलण खाण ने गोदियां बिठा ले फिर, खेलण खाण की उम्र है। 20 साल का बालक है ना, सुथरी ढाल कमाणा सीख सके है, पर इसने फ्री फंड का मिला है, करया कराया। अरे शर्म तो आवे है, छोटा भाई कुंवारा बैठा है, मैं घर में बड़ा बेटा हूँ, जब मैं ही न्यारा हो गया तो ये लोग दुनिया के कहोगी रे? लोग दुनिया का तो काम है कहण का, लोग दुनिया घर चला देंगे के? अपना घर आपां नै चलाना है, आपां नै देखना है। आया है दुनिया के कहेगी। अरे इब्बे उसके भाई बैठे हैं चिंता करण ने, पढ़ लेने दे उसने किमे पढ़या जा तो। ठीक सै, तू मरदा मरी जा, अगले के गुण स्याणे कोनी। तड़कै ने जै यो कदे है ना अपने पैरां पे खड़ा हो गया ना, चाहे मेरे पे धोले पे काला लिखवा ले, जै यो छोरा तेरी जात भी पूछ ले तो माड़े। वो तो ठीक है यार, मन्नै न्यू सामान गिरवाना है, 10 एक हजार रुपये साथ देगा ना, मेरा काम चाल जाएगा यार। भाई रवि, पे मेरे भी थोड़ा खर्चा आ रहा है, तीन गाड़ी है, पेपर आ रहे हैं, पेपर ठाणे हैं, बाकी ले करांगे भाई सेटिंग किमे। देखिए यार, करिए न्यू मेरी उधार उधूर हो रही है। और भाई। हाँ भाई अंकित, किन्ने घूमे यार? बस वो खेत कन गेड़ा मार के आया, बाबू बोले एक बार जा आइए। भाई, तम के बतलाण लाग रहे थे? अरे बतलावां तो के थे, वो सामान गिरवाना था दुकान में, 10 एक हजार रुपये ही गुना दर्शन ने। वो तो ले सही है भाई, दर्शन दे देंगे, फिर मेरी भी सुन लो बात। सुना भाई पहली भी। भाभी और मन्ने सीधा माथा बोल रहे कोनी, कॉलेज में जाऊं तो टोक ले, माँ पै रुपये मांगू था, वे देण दिए ना, और चाबी लेण आया था एक दिन बाइक की, वा भी कोनी दी। के बात होगी न्यू सीधी सीधी दाऊं समझा, दाऊं बता। के समझाऊं भाई, समझाण ज्यू तो हूँ ए कोनी, तू समझा ले भाभी ने। भाई के समझाऊं, तने पोई पाई रोटी मिले है, धोए धाए कपड़े मिले हैं, मान लिया कर एक आधी बात उनकी भी। अरे कहण ने तन्ने के कहे भाई, हैं? भाई कह तो बहुत घणा है, मन्ने मन्ने कोनी, माँ बाबू ने भी कहे। अर मन्ने देख लिया, तो हम भी लुगाई वाली लाइन पा ली। हाँ, तन्ने बेरा पट गया, आगे एक ना आई। इब तो पहला बात आण लागी तन्ने। देख लिया। स्याणा, कती सिर पर का पाणी जा लिया। ये बहू तो किसे ने किमे समझती ए ना। फिर के बताऊं भागवान, इब तू के चाहवै है? मैं इन तै किमे कहूं जाके? मेरे चाहणे तै के कुछ होगा? मन्ने तो धमका के देख ली, लड़ के देख लिया, राजी बोल के देख लिया, अगली किसे ढाल भी ना मानती। भाई, तुम देखो, जनाना महकमा है, मेरा तो वो भी भीतर जाणा भाई ठीक ना रहता, मैं तो बाहर बैठक में के बाहर। हाँ भाई, आजा बेटा। के बतलाओ? भाई कुछ ना, रोवां अपणे रोणे रोज के भाई। घर में न्यू कलह रह ही गई, तो न्यू काम ना चाले भाई। बाबू, अपणे के कलह न्यारी चाले है, देश के चाले है, हंस के टाल दिए कर सारी बातां ने। बेटा, तन्ने कोन्या बेरा, इब तू बालक सै, तेरा घर ना बस्या है, जिस दिन बस लेगा उस दिन तो समझेगा घर की कलह के चीज होया है। बेटा, जब घर में रोले हों हैं ना, गाम तमाशा देखे है, पर इन लुगाइयां ने शर्म नहीं आती। माँ, लोग तो स्वाद लेण के होए हैं। भाई, यो काम मन्ने तो राखणा नहीं इब। न्यू कह्या करे, राड़ तै बाड़ अच्छी। यो जुलूस रोज कोनी कढवाया जा बेटा। तो के करेगी माँ? न्यारे हो जावांगे। वैसे बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसे, सही कहे तेरी माँ। बेटा, एक घर में घणी दिनां ती लांबी कलह नाश का कारण बन जा रहा है। बेटा, कोई माणस की हानि हो जाओ, उससे पहले भाई न्यारे हो जाओ, न्यारे रहोगे, जिंदे जागते रहोगे। तो हम बुढ़िया की सेती थारा दिमाग भी बूढ़ा हो लिया बाबू। बेटा, और के करां, म्हारे तो इतनी कास कास में कोन्या रहा जांता। पहले हमारे शरीर इसे भाई, हम बीमार माणस, न्यू बेरा ना हम कोड बजाते रहेंगे। भाई, इतनी कास कास में कोन्या रहा जांता। ये तो थोड़े थोड़े स्वाद लें बाबू लोग, और पाछे घणे और लेंगे, घरां आके लेंगे। बेटा, ना तो हमने टाइम पे टूक मिलते, ना टाइम पे चा मिलती, के फूकांगे इसी बहुआं नै हम। भाई, ये बालक दोनों हमने न्यू ब्याहे थे अक बुढ़ापे में सहारा हो जाएगा, लेकिन ना, अरे उल्टा तेरी माँ ने इनकी और करनी पड़ रही है। अब भाई, गोबर खोड़ी करण खातर पैदा हो रहे हैं के हम धरती पे औलाद की? बाबू, न्यू है, जिसा मिले ना उसा खा लियो एक बार, ठीक सै, ये आपका आप भुगतेंगे बाद में। भाई, हमने नहीं बेरा, हम कोन्या और देख सकते मेरे यार। हम इस घर के मालिक सां, मालिक होते हुए भी म्हारी नौकरां बरगी हालत हो रही है। अरे नौकरां तो फिर भी उन्हें एक तमगा तो मिल्या करे, एक नाम तो है, लेकिन म्हारा नौकरां तै भी भुंडा काम सै, किमे हो कह दे हैं, गलती ना होती फिर भी सुना दे हैं। और फिर सारी चीजां की हद होती होगी बेटा, कत्ती हद पार कर दी इनने तो। कोई बात कोन माँ, जो चाल रहा एक बार चाल लेण दे, ठीक सै। जीजी, ए जीजी, बाहर आ। के हो गया? सोने पे सुहागा होगा, मैं तो बात सुन के आई माँ और बाबू की। के कहूँ थी? न्यू कहवै थी, इन्हें न्यारा कर दे। अच्छा, ये खुद ही न्यारा होण की कह है, इस बरगी के बात होया करे। और के, सांप भी मर जाएगा और लाठी भी कोन टूटेगी। मन्ने तो जमा मजा सा आ गया। ये सही सै, थम थारा करियो, हम म्हारा करांगे। बूढ़ा बूढ़ी आप देख लेंगे इस टींगर ने, हमने के सारी उम्र का ठेका पाला रख्या है। या तो सही, इब बेरा पाटेगा, के तो इसकी फीस भरेंगे और के इसने खुआवेंगे। बहुत घणी चिल्लावे थी, "मेरा बेटा है, मेरा खून है, मन्ने जाम राख्या है।" सारी हाण शीशे के ताणे रहे थी मेरी गैल तो। सही हो गया, रांद कट गई एक कानी। अरे तो बस न्यू बाट देख, ये भांडे कद सी न्यारे धरे जा, फिर तो दिक्कत ही ना है। दिक्कत क्यां की है, जिक्र तो उसने छेड़ ही दिया, अब अपना आपां ने रामायण करनी है। बस कोई बात कोनी। तू मन्ने दो बात कह लिए, मैं तन्ने दो बात कह दूंगी, उनका अपना आप मिर्ची लाग जाएगी। इनकी बणदी कोन्या, कर दे न्यारी। बस। और तू तेरा कमा के खा, मैं मेरा। अपनी तो बेरा है, बेशक दौर जिठानी भाण बरगी बात सै। या तो है ही, अर जे इब सीर में रह गई ना, तो तड़के ने बाबू न्यू कह देगा, "यो छोरा ब्याहणा भी सै।" इब तो इसकी पढ़ाई का खर्चा, तड़के ने ब्याह का भी। अर इब तो बूढ़ा बूढ़ी बैठे हैं, आप ब्याहेंगे आपके ने। या तो सही, जेठ जी तो राजी हो जावेंगे, मेरला सै वो खसम, वो कोनी मानेगा, पर बात करूंगी फिर भी। कोई बात कोनी, बतला लिए। किन्ने गई, सुना के? क्या हो गया, क्यों चिल्लाने लाग रहे हो? रोटी राटी बन गई के? हाँ, बन गई, पलोथने खा ले। के बात है? क्यों, थमने बेरा कोन्या, तड़के की रोटी कौन बनाया करे? हाँ, तो के बात होगी फिर? रोटी तू बनाओ, चाहे वा बनाओ, बात तो बराबर ही है। ना, बात बराबर कोन्या। वा कड़े और मैं कड़े, रोटी वा ए बनाओगी, मैं कोनी बनाऊं। जै परामठे जीमणे हो, तो जा तेरी भाभी कने कह दे, उसते बना लेगी। मेरे बस की कोन दोपहर में चूल्हा के भीतर घुसना। उसने कुकर कह दूंगा मैं। दाल कह देगा, और कहनी तो मने भी है। अपने पीहर तै छह कप लाई थी, कप एक का बचा था, यो भी तोड़ दिया उसने। के बात, उसके हराम के आवे के? तो तोड़ दिया तो मैं के करूं तो फिर इसमें? मन्ने के बेरा के करेगा के नहीं, कह उसने जाके। बेरा कोनी, रोटी खुआओगी, कोन खुआओ मन्ने? मैं कोनी खुआऊं, कह उसने, मेरे कित लागण लग जो उसने कहूं मैं जाके ना। तलाकण मेरी भी कोन लागदी, ठीक है? के बात? सवेर की रोटी, सवेर की रोटी, मेरै सिम री है सवेर की रोटी। बणावैगी तो तू ही, तेरा नंबर सै। मेरी बात सुण, बणाऊंगी मैं ए नै, तो म्हाम म्हारी लोग लुगाइयां की पो कै खा सकां हां, जे तेरा इतना ही जोर पड़ै है तो। अच्छा, इब या बात आगी? या ए आवेगी। क्यों बणा के भी क्यों खावै? बाहर जा होटल पे जीम आ, देखी जागी आड़ै तो। म्हारी तो है इतनी गुदड़ी, हम तो होटल पे भी जीम आवांगे, अपणा देख लियो। सब किमी देख राख्या है, इस बहम में ना रहिए कि मैं होटल में रोटी कोन खा सकूं। खा सकूं और तेरी बरगियां नै जिमा भी सकूं। मैं तो तन्नै अपणी छोटी भाण समझूं थी, थोड़ी देर पहले तक तो बड़ी बड़ी बात मारै थी, तन्नै तो सारी करी कराई पे पाणी फेर दिया है। तू और भाण, थू, ये तो जिठाणी लागण नाते मैं भगवान नै संजोग बणा दिए। नी तू, तेरी बरगी तो भाण भाण कह के ना सारे घर का काम करवावै मेरे पे और खुद तोड़ै बैठ। के बात है? घेर का तेरी माँ का लोग करकै आवै है, हैं? ना, तू करकै आवै। अरे तेरा लोग भी कोन करकै आता घर का काम तो, इसका देख पेट निकला जा रहा सांड सा का। कमावै है अर खावै है। ए, यो हराम का खावै सारी हाण, कित तै ना कमा के खाता। यो, इसका के हो रहा फिर? यो हांडै साला भीख मांग्यां की ढाळ। मेहनत करके खावै, आगी समझ में? मेहनत करके यो खावै। मेरी बात सुण ले कान खोल के, इस ताईं भीख मंगा नहीं कह देगी, नहीं तो पाड़ के सुखा दूंगी। चुप हो जा, क्यों इतनी फालतू बोलण लाग रही सै? फालतू तो या बोलण लाग रही, इसकी जुबान ना डट रही। हाँ भाई, तेरे पर तेरी लुगाई है कोनी काबू की, तू नू सोचै पूरा कुणबे नै काबू में कर ल्यूं। या खड़ी खड़ी ओल्हा उघाड़े नू बोलण लाग रही, शर्म कोनी आंदी इसनै, जेठ लागै है। भड़का दी इसनै, जेठ लागै सर पर चढ़ेगा। ना, तन्नै तो चौतरा मंडवा राख्या है, पसारा मार के बैठेगा। यो यार थमनै राव के सै? यो आवे है, इकी जबान कंट्रोल में कर ले, नी मैं मुंह ना तोड़ दूं। उंगली नीचे करके बात कर ले। काबू की तो तू ही कोनी, तेरी बारी थी तो तू बणावै रोटी। ससुरा रांड का गुलाम है, आपकी लुगाई तो काबू में होंदी कोनी, औरां नै शिक्षा देण नै चाल्या है। तू क्यों ना मानती? तेरे खसम तै कह, तेरी माँ नै। मेरे खसम नै कहूं हूं। फिर? मेरा तो सांस ए कोन पाड़दा बेचारा। बेरा है, एक टाबर सै, टाबर सै, नी तेरे बरगी इतनी बोल जे के। रहण दे, आई टाबर आली, और आज बात कह नहीं देगी रांड का गुलाम, आगी समझ में? सै साला रांड का गुलाम। चोटड़ी पकड़ पाड़ दूंगी। तू किमे ना पाड़ेगी। चल। चाल अड़े तै, चाल, मेरे तै कहण लाग रहा। कोनी चाहता रोवा कर्मा नै, तो तेरे खसम नै रोटी नहीं दे सकती और किसनै देगी? आगे ना मर ले। थोड़े जाइए खड़े खड़े, बहुत रूसे मुंह वाला। नहीं बोलूं तो रोज का काम हो गया तारा तू। रोज का काम हो रहा है और तू नुए से लोग सुना जाइए। बकवास करण लाग रहा है, माणस माणस करती है तू। चल, अलग लुगाई कोनी, इतना लेक्चर दे दूंगा। देख ले श्याणा, के जलूस काढ दिया ढूंढ का। अर दोनूं आच्छी तरियां जाणै हैं चारूं जणे अक हम दोनूं आड़े बैठे हां, सुणन लाग रहे हां, लेकिन किसकै शर्म होती? किसे बड्डे छोटे की शर्म कोनी। इन बहुआं नै ही देख ले, इननै न्यू सै कोनी कि ये सासरे में हैं कित सैं। पल्ला करै ना, दंगा ले जांगी। यो घर सै अक जंगल सै, अड़ोस पड़ोस भी है, माणसां कान है, सुणै है, आंख सै देखै है, दिमाग सै समझै है, लेकिन इनकै बेरा ना कुण सी हवा में उड़ारी ले रहे हैं, समझ में बात कोनी आंती। बाबू, सीधी सी बात सै, मैं तो हूँ न्यारा, अब मेरा आड़ै काम चालै कोनी। भाई हो जाओ न्यारे, हाँ। किमे करो भाई, हमनै नहीं बेरा, म्हारे लेखै तम जियो मरो। अरे यो घर बासा है मेरे, क्यूकर तम लड़न लाग रहे सो? कुरुक्षेत्र का मैदान बणा राख्या है तमनै घर का। कौन सा कुआं में पड़ूं बाबू, इब दोनूं बात मानै कोनी। मानै कोनी क्यों? मना कोना सकते, मर्द माणस कोना तम? ले यार, उनकी मान कारण मेरे आगे आण बैठा तू, उनके आगे तो ना बोल्या, उन दोनों की आवाज सुणै थी, थारे दोनों में तो कोई सा नहीं बोल रहा था, चुपचाप खड़े थे तम गूंगे बणे। बोलूं था बाबू मैं तो, इब ना मानै तो किसनै कह दिया? हाँ, ना मानै। रहण दे, लुगाइयां के गुलाम जिसे तम बण रहे हो ना, इसा गाम में कोई कोनी। थारी बीरबानी है नहीं, हम समझावांगे के? क्यां के मर्द माणस हो फिर तम? भाई माँ बाबू, सीधी सी बात या है, मेरे दो भांडे न्यारे टिकवा दो। हाँ, हाँ, टेक लो भाई, कुण नाटै है जबे? इन्ने लक्षणां जोगे हो तम, तम कोन्या एक घर में एक छात तले रहण के माणस है। बाबू, तमने तो मैं भुंडा लागू हूँ, वो दर्शन रहा, उसने भी समझाओ किमे। भाई, उसने के समझा ले, वो तेरे तै ही बड्डा रांडिया है, वो भी ना बोलता अपनी जनानी आगे तै। अर म्हारी तो भाई को तू सुणाई करता ना, ना वो सुणाई करता। म्हारी इतनी हिम्मत नी अक हम माँ बाप सां, थारे रोळे के बीच में बोल जावां। अर हम तो छक रहे हां भाई, हमने ना चाहिए राम लक्ष्मण, हमने ना चाहिए लव कुश भाई, अपने न्यारे रह लो, अपने भांडे टेक लो, लेकिन जी लो और जाग लो, हमने करो माफ। ना सुणता तो बाबू, सीधी सी बात है, आप ही तो होंगे न्यारे, आप ही अपने धर लें बस। अरे न्यारे सो तम है, तम साझे में थे कदे, तमने कदे म्हारी आज तक को जात बूझी हो तो इब बूझो, बता, न्यारे कदे के ना थे, तो बहाना है डोबरे न्यारे टेकण का बस। बेरा था, यो दिन तो एक दिन आवेगा। मैं तो तेरे तै पहले कह्या करता, मैं मत ना इनकी गूंखोरी करे तू। ना, झाड़ू काढूंगी, पोछा मारूंगी, बहू सै एकली दुखी हो जाएंगी। बस ये ले लिया सुख, घाल दिया दोनों अंतरी चोटी में घी। पहले कही थी, मत ना इनके आगे आगे चाल्या कर, टाट पे बैठा ली, ये बूढ़े कत्थक करे सही है, सुधा जूतिया। फिर मैं के करूं, घर बसाण खातर कुछ तो करणा ही पड़ै है। मेरे बरगी झाड़ दे तो झाड़ दे, नी पड़्या रहो, साले की आग लागी जाओ। के मजाल कोई भी हाथ पल्ला ला ले इस ढूंढ में। कोड उड़ जाने लागी देखिए, सारे कुआड़ खा दिए डिम्मक ने। चलो। भाभी, ले गाड़ी की चाबी। गया कड़ै था? हिसार जाके आया था। किसकी मुकाण गया था? मुकाण के गया था, दोस्त का बर्थडे था, उसकी बर्थडे पार्टी में। बर्थडे बड़ गया नासां में, तेरी बुआ में तेल गला है उसमें, नुए ना चलती वा पाणी ते। तेल तो था ही भाभी उसमें, फुल टंकी हो रही थी। तेरा बाप ने फुल करवाई थी वा, हैं? पेट काट काट के काम करे है वो, तन्ने के बेरा किस टाइम लिकड़ के जा है, किस टाइम आके बड़े है। हांडी जा सुसरा सारा दिन गट्टे भिड़ांदा। तो भाभी आज ये तो ले गया था मैं, और आध घंटे में उल्टा लिया। आध घंटा में तोड़ा आ गया? आध घंटा में माणस मर जाए ना, उसने ठा के फूक्यां में। ओहो, तो मरे भी कोनी एक आधा, सारे आड़े छाती फूके हैं। और हराम की खाणी की आदत इसी इसने के, सारे कुणबे ने पड़ रही है। कमाणिया मेरा लोग एकला, खाए जाओ। तम डोबरा लेके भीख क्यों ना मांग लो गाम में? दिखे है मन्ने, वो तो जिस दिन न्यारे डोबरे टिक गए ना, डोंगा लेके भीख कौन मांगेगा? आखिरी में थाली लेके मांगनी पड़ेगी। क्यों? डोंगा में पेट तो भरे। तू तो चुप ही रह, शनिदेव। अर के सुणे सै भूत खड़ा, तेरे तै कहूँ मैं। तेरे तै कहूँ मैं, सुण ले रे भी आ रही। तेरे तै कहूँ मैं। कोई बोलो चाहे ना बोलो, तो तो तू सिखाओगी मन्ने? माँ, के कहण लाई? कुछ ना भाई, सानी बेक I हूँ। सानी, ये दूध दाध तो देंदी है ना, इन्हें बेच बाच दो। अरे फिर के बात होगी, दो महीने पाछे ब्या जाएगी, दूध दूध फिर। तू दुखी होए रहो बुढ़ापा में, वह तो साफ नाटगी कुछ करण ने, वो तो करे ही ना डांगर ढोर का। अरे फिर के हो गया, इतने मेरे पे बने है, इतने तो कर लूं। माँ, थारी के उम्र है इब बुढ़ापा में डांगरा का काम करणा, मन्ने अच्छा कोनी लगदा, तम नू दुखी हो हो। अरे अपने काम में के दुखी होणा है, इनका सहारा मेरा भी टाइम पास हो जाया है। ठीक सै माँ, तू के माने है। चल छोड़ इन सारी बातां ने, मैं नू कहूँ था। हाँ। मन्ने कंपनी में बात कर ली अंकित की, गुड़गांव में लाग दी, 20-25 हजार रुपये तनख्वाह दे देंगे, परसों तो भेज दिए इसने। तू बावळा हो रहा है, बाळक है वो और पढ़ै है, कित भेजेगा उसने? माँ, बाळक के रही जागा के वो, कोड बड़ा खागड़ हो रहा, हांडी जा गाळां में धक्के खांदा। ना भाई। बना लियो उसने आड़े। ना भाई, मैं तो जाण कोन्या दूं। छोरा बाळक है, ना उन्हें रोटी बनाणी आती, क्यूकर रह लेगा वो इतने बड्डे शहर में? माँ, उसने रोटी खुद हाथां तै बनाणी है के? कंपनी में मैं छोड़ बणी बणाई खाणी है उसने। मन्ने एक साल पहले कही थी मेरे सेती ले जाण की, जद भी तम नाट गे, ये फिर उसने घरां बिठाण की सोच रहे हो। माँ, मन्ने नू बता दो बस, तम चाहो के हो? भाई, मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरे बेटा ने मैं मेरे तै दूर कोनी भेजूं। अर रही उसके पढ़ाई के खर्चे की बात, थारे पे पुगे तो भाई पुगा दियो, ना हम आप देख लेंगे। ठीक सै माँ, कर लियो, अर उसने कह दियो म्हारे भरोसे नहीं रहवै, अर तम भी थारी दो रोटी न्यारी सेक लियो। बस यो ही दिन देखणा बाकी था, बेटे भी बहुआं की जुबान लाग गे बोलण। ले आई बे, कितनी देर होगी? स्याणा, उड़ै रपिये तो कोन जड़े धर राखे थे। तू नू कड़े गए, धरे तो तन्ने ही थे। मानूं मन्ने धरे थे, पर इब तो कोन्या उड़ै। मन्ने बेरा उस्से ने लिए होंगे। ममता, ए ममता, भाई सै बिघन की जड़। पूछ ले फिर उस पर लिए तो। के है, क्यों किलकी मारे है? आए, तन्ने रुपये चाहिए थे, तू मांग लेती। तन्ने क्या खातर अलमारी में तै रपिये लिए? तेरा नासां भी जाओगा गुटे। मैं तेरे कमरे में के लेण जाऊं थी? तो रपिये कड़े गए वे? मन्ने के बेरा, घर में सदस्य और भी हैं, ममता एकली कोनी। और है, मतलब के कहणा चाहो है तू? मैं के कहणा चाहूँ, घर में माँ भी है, बाबू भी है, अंकित भी है, और घर में माणस ए कोनी। सारे जणा कमाओ है। और सै तो पूछ के भी ले सके है। तो फिर या बात मन्ने क्यों कहे है देवर? तेरी लुगाई ने पूछ कड़े धरे थे और औरां ने पूछ कड़े ठा के गेरे। यो आ गया चौधरी, इसने ही पूछ लियो कोई। ओ, अलमारी में तै रपिये लिए हैं? मैं क्या ही ल्यूं था बिना बताए। बिना बताए? तो बता के तू कौन से दिन रपिये लेवे है? लिए है तो साची साची बता दे, नी घर में सारे चोर ठहराए जाओगे। तो चोर मैं क्या ही ल्यूं था भाभी बिना बताए। तो रपिये कड़े गए, घर खागा के? अच्छा, ये मेरे ऊपर चोरी का इल्जाम भी ठोकोगे के? अरे इल्जाम के लगाओगे? ये कमाण लग रहे, हम कमाण लग रहे, माँ बाप होने चाहिए क्या हमें? तू ये रहेगा, क्यों स्याणा हो गया, आज के बाद में चाहिए तन्ने रपिये? भाभी, एक तो मुंह संभाल की बात कर ले, ठीक सै? मन्ने जरूरत हो ना तो मैं भाई पे ले ल्यूं, बाबू दे दे, मन्ने कह दिए। ठीक ही बोलूं मैं। अर रपिये की जरूरत हो ना, काम सिर दिए जावे। कॉलेज तो तन्ने छोड़ दिया, इब तन्ने कौन नोट गिणाओगा? चोरी करेगा और रह भी के गया तेरे पे? यो नू ना माने, यो नू मानेगा। सच सच बता, बता कड़े गए हैं रपिये? भाभी, मैंने कोन लिए, मैं कड़े जावां थे वे? और किसने लिए? अरे डट जा, बता सच। किसने लिए हैं? हैं? बोल पड़े। के बात है? क्यों छोरे ने पिटण लाग रही हो? छोरे ने पिटण लाग यो रही। चोरटा सै। थारे शर्म लिहाज सै के ना सै? शर्म लिहाज भी म्हामें करां, हैं? अलमारी में तै रपिये काढ लिए इसने, छोटी बात सै या? के सबूत है थारे धोरै, जो इन्ने रपिये काढ लिए? घर में यो है के? क्यों, इस तै न्यारे और कई माणस सै? छोरा क्यों काढेगा? इसने क्यां की कमी है? और कौण है उस घर में, नू बता दो ना। सै के इस धोरै? घर में तो और भी कई माणस हैं, तम इसे का नाम क्यों लाओ हो? सब कमावै है अपणी, सबकी जेब गरम सै, यो डोलै फोकट का। तो इसने क्या चाहिए? कौन सा नशा पता करे? के बेरा? ये तो यो बताओगे, किस काम चाहिए था इसने? दिव्या, हाथ ठाण की कोई जरूरत नहीं है छोरे पे। थोड़े रपिये थे वे। माँ यो गोडियां तले भी आओगा, के दस पे साक्षी बुलवा दे। डांट ले रे अपनी रंड ने। इन्ने के डांट ले माँ, इन्ने लिए तो बता कोन दे हो। डूब के मर जाओ तुम, ये तो बेगानी है, तुम तो सगे भाई हो। तो बेगाना है तो बताओ कोन तो फिर यो। डट जा ना भाई, तमने शर्म कोना आती? थारे दोनों तै छोटा सै, तमने बालकां की तरियां राखणा चाहिए। अर तम इनकी बहकाइयां में आके छोरे ने चोर बताण लाग रहे, शर्म कोना आती तमने? तो रुपये कड़ै गए, धरती आसमान खा गए के? तो तेरे रुपयां का बहू हमने के बेरा, अर के मेरे छोरे ने बेरा? अपणा आप देखो, के बेरा कड़ै धर के भूल रही है। इस गूंगे तै नू कहो, अपनी जुबान काढै, बोलेगा कड़ै गए, कड़ै नहीं। ना फालतू कुछ भी कहने की जरूरत नहीं है, बता दी है। छोरा कती चोरी नहीं कर सकता अपने घर में, इसने क्यां की जरूरत तो है? रास्ता रह जा उठते। कित जावे? मेरे लेके छोड़ के कड़ै जाओगा यो? कित्ते जाओ जी? हाँ, फालतू बकवास करने की जरूरत नहीं है। बाबू, आज तो यो घर में चोरी करे है, तड़के ने वो बाहर से भी करके ले आवेगा, ठीक है? आज से पहले तो इसने कदे चोरी कोना करी, एकदम तमने क्यों भुंडा लगे? थारी दोनों की आंख का कौन सहयोग कर देते? आज तै पहले इसकी जेब गरम कर दिया करते, कहण तै पहले। इब इसके धोरै पीसे तो आते ना, चोरी करेगा और करेगा भी के? यार, अभी टाइम पर टूक तो देती भी कोना छोरे ने, तम उठते ने गाल दो, बैठते ने गाल दो, पढ़ते ने गाल दो, सोते ने गाल दो। इसने जरूरत ना है थारे नोटां की, ठीक सै? अपने ना सिर पे धर के नाच लियो। इब के नाच लिया, जिस सारे ने खा गया यो। इसने कुछ ना करे, इसके ऊपर खामखा तोहमत लावण की एक काम करो, लिकड़ जाओ तम आड़े तै, ना तो इसकी जरूरत है, ना थारी। इसके किम्मे ना होए, रुपये देने के बहाने चक्कर लेके खावे हो। ए, नाश करनी इतना डट जाओ। हाँ, आ किसने मार दे? नू कोनी मरे, बंद करा सो। ये ड्रामे किते और जाके दिखाइए। ए नरमा को तमने शर्म कोना आई? थारा भाई, अरे प्राण त्याग दिया इसने। कोना सा शांति। ठंड करे सो यो, किम्मे कोनी हो रहा इसका। अरे नरमा, बंद कोना करता यो। अरे तुम दो रह गए तीन थे। मेरा बेटा छोड़ के चला गया, थारी काट काट के मेरे लाल का जी ले लिया ना। अंकित। रख लो। सारे घर की कड़ा एक दिन क्या करता, किस माणस का नुकसान देगी, जान हानि कराओगी। और तुमने मेरा पूरा छोरा खा लिया। शर्म कोनी। अरे बेटा, भाई। अरे क्या कसूर थारा तेरे बूढ़े माँ बाप का? भाई, रख लो यार। भाई। निर्भाग कोना बोले। आज जिसका सदमा चला गया था ना वो तमने। अरे, क्या दिन तो समझाया करता मेरे बेटे का। दिल में छेद था, डॉक्टर ने बता रखी थी। किसी ने कोई भी सदमा नहीं लगना चाहिए। बाबू, इतनी बड़ी बात थी तो हमें बताई क्यां तै कोनी? तुमने बता देता तो आज तै कई दिन पहले मेरा छोरा ने खोज लेते। तुम जानबूझ के ही इसके ताने मारे, जानबूझ के मेरे छोरे ने आज तै पहले जीते मारते। तो बाबू, इतनी बड़ी बात थी, माँ तमने कोनी बताई? तुमने कोना देखा था के तेरा भाई किस हाल में जीवन लाग रहा था, कितनी वार का चुपचाप खड़ा था। भाई रे, अंकित। दूर हो जा, कोने बोले, छोड़ दे, म्हारे बेटे की माटी के लिए भाई। अंकित रे। अंकित, सारी गलती मेरी है। अंकित, एक बार बोल पड़ो ना खड़ा होके। सारे हाण इनके नू रहती, रपिये, आए रपिये, इब बेरा पाट्या, इसकी बीमारी पर लाग्या करते रपिये। बेरा ना था कि इतनी बड़ी दिक्कत सै कहानी बन गया। ए पापण, रहण दे, तमने क्यां का कोना बेरा था, बेरा सै। तमने इस चीज का तो बेरा था, घर क्यूकर न्यारा पाड़्या जाया करे, जमीन किल्ला घर जायदाद क्यूकर अपने नाम कमाई जाया करे, अपने घर आले क्यूकर मुट्ठी में करे जाया करे, घर के माणसां नाश क्यूकर करा जाए। न्यू तो बेरा था तमने, मेरा लाल खा लिया तमने। तुम तो अपना मजा ही बैठे थे, इसने तो कुछ देख भी ना लिया था। दूर हट जाओ तुम। तुम जीते जी मेरे बेटे के नहीं होए, इब क्यों इसके साथ लागो, हटो। डॉक्टर के लेके चलो। मेरे बेटे पर, मेरे बेटे की माटी के ऊपर मेरा कोई हक नहीं था। और छोड़ के जावां सां थारे घर बार। तू जा, आजा बाबू, बेटा।